के? हाँ। बाबू किन्ने जा रहा, दिख्या ए कोनी। बाबू? वो ताऊ मांगे कोनी मर रहा के? अच्छा। हाँ, उनका गोडा नुआण जा रहा है। तमने तो टेम था कोनी। अब मन्ने कड़े टेम लाग रे, बढ़िया काम कर दिया बाबू ने। तो और के काम आओगा, बड़े बूढ़े ने काम आया करें। सही। कोई मरगत होगी, कोई काज हो गया, हैं? ठीक। ठीक सै, बाबू आए गए। अरे, अरे बाबू, अरे कित गया था तू? अरे गया कड़े, उड़े मांगे कोनी मर रहा था। हाँ। उड़े गया था। तो उड़े गया था तो पी के गया था के? आज तो नी चलाई टिक जांदा, मरगत में जा रहा था बेशरम। अरे बेटा, तन्ने कोनी बेरा, उड़े 3 दिन के दिन कर दिए उनने। तो 3 दिन के दिन कर दिए तो क्या हो गया? अरे मेरा दोस्त था। हाँ। मन्ने भी दुखावे। अरे तो दुखावे सै तो दारू लिकाड़ेगी के तेरा दुख है? कोई ना, मन्ने दुख में पी ली। मेरा दोस्त था, इस दुख में पी ली। अरे रोज पीण लाग रहा, वो सुख में पिया करे, वो कौन सा सुख सै? अरे शर्म कर ले, ब्याह था हो गया, मैं ओड लागे थे तन्ने देखण खातर। के बात हो गई बेटा, आज पी ली तो क्या हो गया? अरे आज पी ली, तेरे तो काम में ही हो सै। अरे के कहती, अक बढ़िया काम जा रहा सै, मन्ने तो टेम कोनी, इसने कित भेज ले? अरे गाम गमीने भेजण जोगा यो न, किते मान ले मरगत में भेजण जोगा यो न, इसने तो अपने तो कहा करे न, बोले बूढ़ा मरोची जवान, अपन है ते ही काम, इसने तो पीण ते ही मतलब सै। फिर ठीक सै, ताम इतने छो में क्यों रहे हो? इब गाम आले ऊं तमाशा देखां, ये बात ताम ऊंचे बोलोगे, जब और भी तमाशा देखेंगे, तो जो सही है, रोला माच रहा है इनका। बेटा। तो बाबू, फालतू बात ना करे मेरे तै। अने क्यों से माई म्हारी नाक कटवा दी? ठीक सै। क्या बात होगी? पहले तो मेरा दोस्त गुजर रहा था, मेरा तो दुख हो गया इस बात का। कोनी पी ना, किमे बात कोनी होई ना। जिस दिन मैं पीण लागूंगा ना, और आज तक तो हमने किमे कोनी करे, लेकिन ये आदत सै ना, ये आदत म्हारे पै भी हावी हो सै। हम पीण लागे उस दिन बेरा पटेगा। तम बाबू ने इब के समझाण लाग रहे हो? उतरे पाछे समझा दियो, किमे समझ में आ जा तो। देख, के मीठी मीठी बोल रहा है, अक उतरे पाछे समझा दियो। अरे मन्ने कभी उतरे पाछे कदे समझाया कोनी है, यो देवता किसे की माने तो कोनी, के कितने के समझा लिया। अरे बेटा, मैंने इसा के कसूर कर दिया? थोड़ी सी दारू पी ली तो तू तो कति मारणा चढ़ गया मेरे। बाबू, तन्ने किमे कोनी कसूर करया, कसूर मन्ने कर दिया। मैं तेरा पैदा हो गया, मेरी घेटी भींच दे, ठीक सै? कम तै कम इस तै तो चले जावां, ये दुनिया तमाशा देखण लाग रही। तू तो सारी हाण मन्ने कलेश करी जा है भाई। ठीक सै। बाबू, तम भीतर चालो, मैं रोटी ले आऊं। रोटी कोनी, इसने वो मटर पनीर खुआ दे, पकवान बना दे बढ़िया बढ़िया, ठीक है? तम के कहण लाग रहे हो? बाबू का किमे समझ में आवे कोनी आंदी, नशा में दाऊ खड़ा तो होया कोनी जांदा, तेरे बोल कावड़े सुन लेगा यो, हैं? अरे तो मैं भी तो के कहूँ सूं, मैं भी तो नू ए कहण लाग रहा सूं, अगर छोड़ दे रहा, छोड़ दे, तो बुढ़ापा आ गया। ठीक सै, कोई ना, बुढ़ापा में ले ली तो, इब तो हम सर पर चढ़ोगे, दुनिया ऊं तमाशा देखेगी। मरदा मरदा भी बेइज्जती करवाओगा यो, के बेरा कित नाला में, के बेरा कित ठेका पे मरया पाओगा। और उड़े सारी दुनिया देखेगी ना, मैं ठा के ल्याऊंगा, बेइज्जती तो उस दिन होगी। देखी जागी। हाँ। जो अपने कर्मा में लिख रखे ना, वा तो बननी है। अरे मरो तो मरो, लेकिन बदनाम होके तो ना मरो। ठीक सै। ठीक सै। बाबू भी किमे दुख में पींदा होगा, पूछी बाबू पै कदे, बाबू तेरे के दुख सै, के सुख सै? के दुख सै बाबू ने? इसका छोरा खराब सै, अक बहू खराब सै, के खराब सै, के कोनी मिलदा टेम पे? टेम पर सब किमे मिला है। फिर? तमने न्यू बेरा, अक थारी माँ मर रही है। के बेरा बाबू ने माँ की याद आंदी हो, ज्यां तै पी लेंदा हो बाबू। अच्छा, दारू याद मिटा देगी? अरे दारू या सारी दुनिया की माँ मरे सै, तड़कै मैं भी पीण लाग जाऊंगा। हाय मेरी माँ मर गई, मैं तो पीऊंगा पाछर। ठीक सै, तम बेरा न, थारी बात तो मेरे समझ में आंदी कोनी। दिमाग खराब ना करे, घणी चापलूसी ना करे, बता दी सै। नहीं, बाबू ने तो मैं के कहूँ, लेकिन तेरी खाल उतर जाएगी। ठीक सै। ठीक सै कि ना ठीक सै? रोटी ले आऊं बाबू खातर, थारे खातर। खुआ दी तुमने रोटी? अरे खुआ ला रे पकवान। ठीक सै। काम जाके आऊं सूं मैं, उन्हें देख ले बूढ़े घर ने। रोटी देऊं बाबू ने घाल का। बेरा कोनी, यो बाबू भी कद सुधरेगा। और यो भी जमा ए समझ कर राजी कोनी। शायद तो बीच में मेरी आगी, बाबू की मेर ले लूं तो मरगी, और इसकी मेर ले लूं तो मरगी। ये बाद में दूंगी, पहला बाबू ने रोटी दे दूंगा घाल का। कड़े तो जुगाड़ बनाऊं, आज तो जुगाड़ बण्या नहीं। बाबू। हाँ बेटा। बैठे है? बस बैठे हाँ। बता, के कहता? कहूँ तो के था, मेरी तो वाए बात, बताने की जरूरत ही कोनी। बाबू, इस दारू नै छोड़ दे। अरे बेटा, हमने तो छोड़ राखी है। कड़ै छोड़ राखी सै? इब देखिए दिन सा छिपैगा, तू तैयार होके आवैगा। हैं, क्यूँ म्हारी बेइज्जती करवा राखी सै? इब तो कति सोपी में है नहीं, इब तो मेरी बात मान ले। मन्नै भूंडा कोनी लागदा तू, कति देवता बरगा लागै सै। मेरा बाप सै, जन्म दे राख्या है मेरे तै। ठीक है, लेकिन बेइज्जती ना करवावै। कोई साल का सै, 2 साल का है, मरदा मरदा भी क्यूँ दुनिया की गाल खावै सै? देख बेटा। हाँ। मेरे गाम में घणी जानकारी है। अच्छा। अर कोई ना कोई आदमी सा टकर जा है, मैं खुद कोनी पींदा, वे प्या दे हैं बिठा के, मैं के करूँ बता? बाबू, नू बता, कितनी जानकारी सै? 10 की है कि 20 की है? मेरी चौगरदू में पांच गामां में रिश्तेदारी सै, ठीक सै, अर सारे मेरे यार दोस्त सैं, अर सारे तै मिलूं नै तो आदमी बणै 5000, जो मन्नै प्यान लग जा तो। अर जब मैं उनकी राख राख के ना, भाई ले पी ले नै, किमे बात कोनी होंदी, पी ले नै, मैं तो बेवड़ा के बेरा कोनी के बण्या पाऊं। तो तेरे रिश्ते मन्ने करवाए होंगे। तो रिश्ते तो मेरे करवाए सैं, लेकिन नू बता ना, मैं इस बात तै आगे बढ़ूं सूं के भाई ठीक सै चाह ले, पाणी ले और रोटी पाणी का होया करै है, लेकिन मेरे तै दारू की कह दी, मैं घट नाट जाऊं, मेरे तै कह दो ना, मेरे मुंह में घाल दो। तो मैं तो पीणिया हूँ, सबने बेरा है, कर दे हैं सेवा बेचारे, के बेरा कै दिन का हूँ। सेवा कर दे हैं, सेवा में उनके धोरै चूरमा बणवाया कर, मटर पनीर की सब्जी बणवाया कर, हैं, या सेवा जरूरी सै के दारू ए ल्यावां अगले। बेटा, तन्नै कोनी बेरा बड़े बुजुर्गां की बातां का, तू भी बाळक सै, तन्नै समझ आवैगी जिद समझ आवैगी। ठीक सै बाबू, वो कह्या करै नै, ब्याह दिए, थ्या दिए, पढ़ लिए, लिख लिए, हैं, साल 2 साल पाछै बाळक हो जाएंगे, लेकिन हम ही आखिरी में बाळक ए रहवांगे, हैं? अरे पंचायतां में बैठूं सूं मैं। तो पंचायतां में बैठा सै ना, उड़ै दारू की बात चालै सै, और कोनी चालदी। सुणो के? हाँ। तम सारे हाण यो काम है के? क्यूँ बाबू के गेल लाग रहे हो? मैं न्यू कहूँ थी, ज्योति जीजी का फोन आया है, उसनै ले आओ जाके। तू बावली हो रही सै के, मन्नै कड़ै टेम सै? हैं? आगे तै आगे फोन आण लाग रहे काम के। फिर यो काम तो फिर भी हो जाएगा। जीतू। मेरा जीजी एक साल में आवै पूरी। बेटा, तू एक काम कर। हाँ। तू तेरा काम कर ले, मैं ले आऊंगा छोरी नै, ठीक है? बाबू रुक जा एक बार, के ल्यावैगा तू? तेरे वो ए काम है। फिर क्या हो गया? मन्नै कै दिन हो गए समधी तै मिले, मैं मिल भी लूंगा मेरे समधी तै। ना, तम ए ले आइयो। ज्योति कहवै थी, न्यू बोली मेरे भाई नै भेज दिए। चलो ठीक सै बाबू, मेरी बात सुण, मैं ले आऊंगा, मैं नाट जाऊंगा, आज एक दिन की छुट्टी मार ल्यूंगा। अरे ना ना बेटा, समझा कर, के बेरा कै दिन का हूँ, और वो भी बूढ़ा हो गया, बीमार सीमार रह है। मन्नै जाण दे, मिलाण दे, तू तेरा काम कर ले। मैं उड़ै जाके अर बात करवा दूंगा मेरे मौसा तै, किमे बात कोनी। तू जावैगा अर किते दुखी होगा बुढ़ापा में, तुड़वा लेगा किमे। बेटा, तू रहण दे, मैं चला जाऊंगा। पूजा, बेटी पीसे दे ल्या। एक बार 100 रुपये ज्यादा दे दिए इबकै, महंगाई का टाइम है। देख्या बाबू, असली बात दिखा दी ना, भले 100 रुपये फालतू दे दिए, 100 क्यों, 200 ले जा फालतू, मन्नै बेरा है ना क्या खातर ले जा है। अरे तन्नै बेरा कोनी कितना महंगाई का जमाना है, केले भी 80-80 रुपए दर्जन हो रहे हैं। ठीक सै बाबू, मन्नै तो के बेरा है, थमनै बेरा सारे। ला, मैं तैयार हूँ। अरे बाबू, मैं चला जाऊंगा, मान ले। ना ना, पीसे दे मन्नै, मैं इबे जाऊं हूँ, ले। ले। पढ़ना। तू एक बात बता मन्नै। के? और इसका जिक्रा करना जरूरी था के? मन्नै कह दी थी ना, अक मैं चल्या जाऊंगा, इब यो मूल भी कोनी मानै। फिर ठीक सै, जाण दो बाबू नै। अरे ठीक सै कोनी हो, के बेरा कड़ै नाले में पड़्या पावैगा, ठेके पड़्या पावैगा, अर मन्नै भुगतना पड़ेगा यो। हर बार का एक सा काम कोनी होया करदा, हर बार ए पी के पड़ेगा के? इसनै सिर पर चढ़ा ले, मेरी ना मानिए, ठीक है? मैं तो किसे नै सिर पर कोनी चढ़ांदी, अर मैं बाबू नै देऊं रुपये। देऊं सूं ना देऊं हूँ। तन्नै तो यो नाश करवा राख्या सै, देवता बणा ले इसनै पैसे दे दे के नै। मैं तो किते देवता बणांदी। ठीक सै, दिमाग खराब करी जा सारी हाण। ये जूते भी कल सिले रह गए थे, आज तो सूख जांगे। राम कर दे हाल ले तो, नहीं तो कल भी सूख। जीजी। जीजी के? आणा कोनी था के मन्नै? हैं? ना जीजी, किसी बात करो, आणा क्यों कोनी था? यो आणा कहने का मतलब वो है, भला जीजी, इस तरह चौक गी, तन्नै देख के तो मन्नै कौन आ गया? जीजी, चौक के गई, तम श्याम सी का आया करो, आज बखत आ गई, मैं तो ज्यादा राजी होई हूँ, चौकी कोनी। ओहो, बस रहण दे, सांझ नै कौन सी बस आण लागी, जो सांझ नै आऊं सूं। फिर जीजी, सोच समझ के तो बोल ले। इतनी गरम क्यां तै हो रही हो तम? गरम के, तन्नै काम ए कर राखे सै, और वो भाई कड़ै जा रहा है मेरा? तेरा भाई तो बाहर जा रहा है। बस बाहर जा रहा है सामान लेण। उसनै नू कोनी बेरा, ले एक आधी बार भाण धोरै फोन कर लूं, आओगी के ना आओगी, एक एक साल भाण नै हो ज्या आई नै। जीजी, तमनै बेरा है, उननै टेम कोनी लागदा, अर मैं थारे धोरै हफ्ते 10 दिन में फोन करे लूं हूँ। सही कह है, टाइम क्यां नै था? तेरे गाम जाती तो तन्नै बड़ा टाइम लाग ज्या, अर भाई नै लाग ज्या, जित आगा आगा ले जाई नै। फेर जीजी, गाम तो देख, तन्नै बेरा मेरी माँ बीमार हो रही थी, फेट के तो आणा ही पड़ै, और बेटी का के फर्ज हो? हाँ। माँ बीमार हो, फेटण भी नी जावै। सही कह, हम के बीमार होवां, हमनै कौन से देखण खातर जाओ तम? फेर माँ बीमार होई, वो तम देखण चाल पड़ी। सही कही किसे नै, अपणे तो अपणे होवै हैं, मैं तो पराई समझ राखी सूं। जीजी, मन्नै किमे पराई कोनी समझ राखी, अर तम इतनी छो में ना हो। तो आंदे साथ कहण लाग रही है ना, टाइम कोनी था, माँ नै देखण चली गई। जीजी, बेरा नी थारा तो सारी हाण का यो गुस्सा, मन्नै तो डर लागण लाग्या थारे गुस्से तै। डर तो मन्नै लागण लाग्या थारे तै, ठीक सै। नू बता, थारे धोरै इतना भी टाइम कोनी के 2 मिनट छोरी धोरै फोन कर ल्यां। चाले हो गए जीजी, मैं बताण लाग रही, मन्नै टाइम लागै जद तो मैं करे लूं, अर थारा भाई सात दिन बाहर रह, अर थका आवै जब बेचारा सो ज्या, कड़ै टाइम लागै है। रहण दे, महीना महीना में तू एक बार फोन करे है, अर वो भी कभी अक नै, जीजी, मन्नै कुछ काम सै, 2 मिनट में करूं हूँ, 2 मिनट री आवै कोन्या। ठीक सै जीजी, थारे तो ये बात रह। बात या ही रह है, बात सही है, जिद्दे ये बात रह सै। अरे, आगी के बेबे ज्योति? हाँ, आगी। के पा सुहाण कोनी होई के आगी तो? बेबे, या के बात कहै, सुहाण कोनी होई? मैं तो राजी हो रहा, मेरी बेबे आओगी आज। अरे, सुहाण होंदी ना, अर राजी होंदा तो लेण खातर जांदा। अक मेरी भाण नै कई दिन हो गए, लेण खातर जाऊं। लेण खातर जांदा? ए बाबू भेज राख्या, रुपया 1000 दे राखे सैं अगले तै, पूछ्या कोनी। बाबू भेज राख्या? हाँ। ना बाबू गया मेरे धोरै तो, ना थारा किसे का फोन गया अक बाबू भेज राख्या है बेबे, ना तो मैं एकली कहण आऊं थी। बाबू गया है कोनी? को गया नै। ले, भेज ले। अरे भेज ले, मैं तन्नै रोया था, मन्नै जाण दे, मन्नै जाण दे, के कड़ै पी के पड़ गया होगा वो। भाई, मैं क्या करूँ इसमें? सुन, बहाने ना लगाओ मन्नै देख कर, ठीक सै? ये बाबू का नाम ले दिया, बाबू चला गया, नू चला गया। जीजी, बेबे, इसी कोई बात कोनी, सवेरे म्हारे बीच में बात होई अर मैं जाऊं था, मन्नै हो गया किमे काम। बस रहण दे, तू भेजता अर बाबू जांदा कोनी मेरे धोरै। जीजी, तमनै के बाबू का बेरा कोनी, ओड़ जोड़ तम आड़े होके गए होगे, थारा बाबू किसा तमनै अच्छी ढाल बेरा है। मन्नै बाबू का ना अच्छी तरियां बेरा है, ठीक है, बस तमनै तो एक चीज आंदी होगी, वो बेचारा दो घूंट ले ले है, नू सोचे है कदे मोरियां में पड़ता ना हांडता हो। अरे बेबे, मेरी बात सुन, बाबू नै जिद्दी बांधी थी, अक बोल्या मन्नै जाण दे, मन्नै जाण दे, समधी तै मिल के आऊंगा। इब तू विश्वास कर चाहे ना कर। मन्नै तो विश्वास कती कोन्या भाई, ठीक सै। अच्छा, दोनों भाई कोन्या। अच्छा, सासू बीमार हो जाती, साली बीमार हो जाती तो तम चले जाओ। देख लो, एक बार गए थे मिलण, उसके ताने आज अलग देण लाग रही है। अरे ताने इसके तो मैं सुण लूंगा, उसका तो कोनी बेरा, कड़ै मोरी में पड़्या पाओगा, ठेके पड़्या पाओगा। भाई, थारी तो नू ही चालती रहेगी, चाह पाणी की बूझेगी ना बूझेगी तू, के चली जाऊं उल्टी? ना जीजी, किसी बात करो, आ जाओ। किसी बात करे है? के आ जा, बिठा ले इसनै भीतरा नै। बाबू नै देख आओ तम, मैं चाह बणा ल्याऊं जीजी। इस बात का डर था ना, वो ही हो गया। सारे पीसे काढ लिए मेरे, मेरे पीसे काढ लिए सारे। सारे पीसे काढ गया वो। सारे पीसे काढ गया वो। मेरे पीसे, मेरे पीसे, आए, मेरे पीसे। अरे, पीसे काढ दिए। देख, आड़ै पड़्या सै। ए बाबू, बाबू। कौन है? ए, खड़्या हो ले, शर्म आवै सै के तन्नै? ओए। कटवारी नाक जम ए। मेरे पीसे काढ दिए। अरे पीसे, तो नाट्या था ना मैं, अक मैं चल्या जाऊंगा। खड़्या हो ले। ये मन्नै भी गेरेगा। हैं? नू बता, कित भेज्या था तू? अरे कित भेज्या था? छोरी कै भेज्या था? छोरी कै भेज्या था। हैं? पीसे काढ लिए मेरे, के करूं मैं? अरे, पीसे काढ लिए, तन्नै मूत पी लिया होगा, थोड़ी पी थी तन्नै यार, थोड़ी। आड़ै पड़्या इसमें कुत्ते मूतण ला रहे तेरे मुंह पर, शर्म आवै सै के, मर ले घर नै। रुक जा, मेरे पीसे। अरे, पागल हो ले। मर ले भीतर नै, तन्नै कती कती जात खंडा दी हरामजादा, हैं? अरे शर्म भी आवै सै कोनी आंदी तन्नै? कित्ते भी भेज ले, ए, घर का काम भेज ले तो तू कोनी करके आवै, कित्ते रिश्तेदारी में भेज ले तो कोनी करके आवै। पीसे ले आओ मेरे। पीसे, नू कहै पीसे ले गया। अरे, झूठ भी क्यों बोल रहा है, हैं? नाश कर दिया तन्नै तो जमा ए। अरे फेर उड़ै पड़्या था, अरे सारा गाम देखण आ रहा था, क्यों मेरी नाक कटवा दी? तू कित भेज्या था, नू बता दे ना। मैं गया तो था, मैं तो देख, देख, गया तो था। चक्कर भी आओ इसने, हैं? कोई अम्मा का तेरा जी काढूंगा, बता दी सै। हाँ। ये देख, तो देख ले। बाबू। बाबू बेच दिया, बेच दिया। पीसे काट दिए वो। पीसे काट दिए? अरे झूठ बोलने से जी काट दी पड़े तेरा। हैं? बता दी सै। के छोड़ा बेबे, मन्ने के कही थी, भेज रख्या बाबू, कही थी ना? तो इतनी हिम्मत है? मन्ने कही थी, कोनी कही थी? मन्ने के कही है? बाबू बाटण को जरूरत नहीं है तने। ठीक सै? बेबे, यो इसे काम का सै, मन्ने कोनी यो, कति राजी राजी मन्ने समझा लिया, गुस्से में मन्ने समझा लिया। अच्छा? लेकिन इसने सै ना कति रिश्तेदारी में, गाम राम में बेइज्जती करवा दी मेरी। न्यू बता ने, इब सुधरेगा बाबू, कदे पहले नहीं सुधरा, इब तू सुधारेगा, हैं? अरे मैं सुधारना और कौन सुधारेगा? बेइज्जती तो म्हारी हो सै। ओहो, बेइज्जती तो तेरी हो है। अरे तू तो बाबू के ऊपर हाथ ठाण लग रहा है, और मेरे पाछे तो तू मारता भी होगा बाबू ने। हाँ ठीक सै बेबे, या ए कसर रह रही थी, और नाम लगा दे, मारां सां इसके। कसर तो ना दिखण लाग रही है, ठीक सै। और या तेरे इतने हाथ चाले है ना बाबू के ऊपर, तो इसका मारे कर, ठीक सै। या तो शह भी बोलती रहे, इसका तो तू म्याऊं बने रहे, बस चले तेरा बाबू पे बस। या कौन सी बात सै बेबे? हैं? बस रहन दे भाभी, जो थम चाल खेल रहे हो ना, नू ना समझो, इसकी बेटी भी बैठी सै, ठीक सै। चाल खेलण में हमने कौन सी चाल खेल दी जीजी, नू तो बताओ तम। बस रहन दे, सीधी छिपकली, रहन दे बस तू। तू ए तो करण लाग रही है घर का नाश। बेबे, इसने क्यों कहण लाग रही है? सारा नाश तो इसने कर रखा है बढ़कर ने। मान मेरी बात है, यो दारू छोड़ नहीं सकता के? अरे, तेरा बाबू लागे है ना, तू बात किस तरह करण लाग रहा है? तो तेरा बड़ा भाई हो। धोक मारूं इसकी, धोक मारूं के? म्हारी बेइज्जती कोन दिखदी इसने, गलियां में पड़दा हांडे है, ठेक्यां पे पींदा हांडे है, जिब इसने कोन दिखां हम। तेरी वा बेइज्जती दिखगी, हैं? तू बाबू के स्यामी बोलण लाग रहा है, या बेइज्जती कोन तेरी? यो गाम तमाशा कोन देखता होगा? बेबे, कोई बोल के राजी कोनी, यो काम ए इसे करे सै, नहीं मन्ने के यो खराब लागे सै। तू ओड़ तै ओड़ कर दिया, जितने वो कोन थी। ओड़ तै ओड़ का मतलब क्या होता? जो पैदा होगा वो बड़ा भी होगा। बता, सारे के माँ बाप पाले सैं, इसने कोई घणा पाल दिया? बस। इसने समझा ने तू। एक मार दूंगी रे, समझ गया, बाबू के ऊपर हाथ ठा दिया तो बता दी सै। बेबे, तन्ने इस बेवड़े खातर मेरे ऊपर हाथ ठा दिया है। मन्ने कही है ना, बेवड़ा कि कुछ भी है तो बाबू, ठीक है, इसकी कुत्ता बरगी जात समझण लाग रहे थम। तो इसने भी तो कह किमे, इसने सुधार ना तू। आधा तो बेचारा गम में पीवे है, थम रोटी टाइम पे देंदे ना होंगे, ठीक सै। अच्छा, रोटी टाइम पे कोन देंदे, इस गम में पीवे है? इसका बस ना, सिर्फ कद कोन दी? रोटी कोन दी? कपड़े धोए धाए कोन मिलते, बता। बेटा, मेरे पीसे काट दिए, मेरे सारे पीसे। पीसे काट लिए बाप। काटेंगे, काटेंगे पीसे, पी के पड़ गया होगा। अरे, तेरे बाबू के पीसे काट लिए। अरे बेचारे 3000 रुपये मिले सै, अर वे भी ना छोड़े गए के थारे पे। जीजी, हमने तो कदे ना बाबू के पीसे काटे, उल्टे हम तो बाबू ने देवां और सां। सही कह है, वो तो दिखणे लाग रहा है। थम बाबू की कितनी सेवा करो, कितनी इज्जत करो सो, और बाबू का देख के हलवा बना रख्या है, कपड़े भी 10 दिन हो गए धोए। फिर जीजी, तम बाबू ने पूछ ल्यो, बाबू ने क्यां की कमी है? कमी तो सारी ए सै। थम रपिये नहीं देओगे बेचारे तै, रपिये काढण लाग रहे गोजां में तै, जो अपनी बेटी ने किस तरह लेने जाएगा? जीजी, हमने कोन काढे, एक बर कुहा चाहे 100 बर कुहा। बेबे, मेरी बात सुन ले, हमने कोनी काढे, इसके के बेरा किसने काढ लिए, दारू पी ली होगी घणी, आणिये जाणिये ने काढ लिए होंगे, कौन दारू पीणे के रपिये छोड़े सै, इसने होश तो कोनी। और कने नाम ना ले, घर में सिर्फ थम दो जने रहो, चाहे तन्ने काढे हो, चाहे इसने काढे हो। ये तो हमने तो दे के भेज दिया था यो। 1000 रुपये दिए थे, थोड़े भी कोन दिए, 50 फालतू ही दिए थे। अरे बस रहने दो, 1 रुपया थम छोड़ो नहीं, थम देओगे कदे 1000, कदे 2000, शर्म कर ल्यो। अरे किमे तो बोल पड़े, किमे तो बोल पड़े, बता दे, दिए थे कि ना दिए पैसे हमने? अरे क्यों जी काढण लाग रहा है इसका मार मार के ने? हाँ। इसमें घाले थे पीसे तो, इसमें घाले थे पीसे तो। तो फिर? बाबू। के करां? कोई ना, तू इतना वो ना कर, इनकी तो आदत हो रही है खराब। अच्छा, आराम कर ले, चल। ठीक सै बेबे, म्हारी आदत हो रही सै। आदत हो रही। इन्हें सिर पर चढ़ा ले। बस रहण दे, तेरी हिम्मत कोनी इसके आगे बोलण की, ठीक सै? जीजी, तो बात बात पर ना भाई, मैं उरे रहूंगी ना, और बाबू के ऊपर ना हाथ ठा दिया या स्यामी बोल दिया, मेरे तै बुरा कोई कोनी होगा। या ही बात सै ना बेबे, रह, चाहे 2 महीने रह, लेकिन बाबू की दारू छुटवा के जाएगी, बता दी है। बचपन लिकड़ गया, ठीक है, बूढ़ा होना हो रहा है। अरे बाबू ने इब लग दारू नहीं छोड़ी, अब बेचारे गेल क्यों पड़ रहा है रे तू? ठीक है, ये दो घूंट ले ले है दारू की, नू कहा करे, माँ ने भी थोड़े दिन होए हैं मरे ने, अर थोड़ा बहुत नू समझ लो, बेचारे के ऊपर के बीत रही है, के नहीं, अर थारी क्यां की जरूरत थी रे, मेरी माँ बैठी होंदी तो। तो बेबे, मैं भी इसने नुए कहूँ सूं, दारू छोड़ दे, दारू कोई किसी चीज का वो कोन्या होंदा, समाधान है। एक बात ना भाई, दारू बाबू छोड़े कोनी, सेवा थम करियो मन्या। तो हमें तो सेवा कर, बात तो या है थारी। जीजी, हम सेवा करण लाग रहे हैं, किसी भी चीज की कमी कोन छोड़दे। ठीक सै, बार बार मन्ने एक गीत ना गावे, मेरा मूड खराब हो रहा है। मिलगी ना बुराई, मिल गई ने, और चढ़ा ले सिर पे, मेरी कदे नहीं माननी तने। फिर मन्ने के बेरा था, मैंने सोची बाबू मिल्या होगा मौसा और तभी। मिल्या होगा कि ना मिल्या होगा, मर ले भीतरा ने, क्यों तमाशा दिखाण लाग रही सै दुनिया ने? ठीक सै कि ना ठीक सै। भाई, इधर भी कर दिया, करके चल रहा है काम पे। भाई। हाँ बेबे। पर मेरी बात का बुरा लग गया के? बेबे ज्योति, किसी बात करे है, तेरी बात का के बुरा लागेगा, हैं? भाई वो है ना, अक तू बाबू तो कुछ कुछ कह था ना, राठा हो था, थोड़ा मन्ने गलत सा लगा था। फिर मेरे बाद में समझ में आई, भाई बाबू की भलाई खातर करे है। बाबू भूंडा थोड़ी लागे है भाई मन्ने। बेबे, मन्ने किम्मे गलत कोन लाग्या, अर ना ही मन्ने बाबू बुरा लागदा। मेरी बात सुन, जिसा तन्ने देख्या ना, उसा तन्ने मेरे तै कह दिया, हैं? सही कह है। फिर? और मैं न्यू कहूँ, देख दे, इस बात का भाभी नहीं बुरा लगता हो। एक किम्मे बात कोनी, उसने मैं आप कह दूंगा। अर वो कहा करे ना, तेरी भाभी तो बाबू की मेर लिया करे। ना भाई, ठीक है। कोनी, देख, मैं तो गई थी भाभी धोरे, भाभी मेरे पर गलती होगी, भाभी ने मुंह बना रखा था। किम्मे बात कोनी, कई एक दिन मुंह बनावेगी, हैं? वो कहा करे है ना, पानी तो आखिरी में पुल के नीचे का ही लिकड़ेगा, अपने तो दूर कित जाएगी वा। ना भाई देख, भाभी तो कुछ कहिए ना, देख जो बात होगी ना वो होगी, फिर भाभी तो मैं एक आधी बार और बात कर लूंगी, ठीक है, इसी बारे में, अगर भाभी पे गलती होगी। तू बावली हो रही है के? तू गलती क्यों मानेगी? और वो भी उस पे, इसा तने कर के दिया गलती मानने वाली बात है? भाई, तीन जने घर में रहो हो थम, मैं तो न्यू सोचूं हूँ राजी खुशी रहो, न्यू ना हो तड़के ने भाई छोरी आई थी और रोला मचा गई। भाई, एक बात और थी, फिर मैं न्यू सोचूं तेरे तै कहूँ के ना कहूँ। कह ना बेबे, के बात सै? भाई, आज ना सुबेरे ना चाय बनाने लग रही थी भाभी, मैं बोली, भाभी मेरे खातिर भी एक कप बना दिए, नाटगी साफ। साफ नाटगी? हाँ, ना बोली, मैं तो म्हारी म्हारी बनाऊंगी। अर भाई, मैं तो दो दिन खातर आई थी, मैं कल मिल आऊंगी। बेबे, इसी लागदी तो कोनी वा, चाय पानी नाट जाएगी। भाई, वा सिकल ते ही शरीफ लागे है, न्यू घुन्नी सै वा। अच्छा? हाँ। उसकी इतनी हिम्मत, वो चाय पानी नाट गई, वो तड़के तो फिर रोटियां भी नाट जाएगी, तड़के तेरे तै न्यू ए कह देगी, कड़ा पाए नाटेगी ये। आराम तो बोले भाई, मन्ने डर लागे उसका, देख कदे तेरे ते कहने लग जाए किम्मे। और एक बात और है, मैं तेरे तो बात बताने लग गई ना, और भाभी तो कुछ कहिए ना। बावली हो रही के तू, कहिए ना, तड़के आज तेरे तो नाटी सै, तड़के मेरे ते भी नाट जाएगी। और कहूँ क्यों कोनी, मेरी बात सुन, वो तो डरने की जरूरत कोनी। कोई बात कोना भाई, या छोटी सी बात है, इतनी बड़ी बात थोड़ी ना है। छोटी कड़े है या, छोटी सै के? बस थोड़ा दुख मन्ने तो न्यू आया था भाई, एक बार एक खुद को मंगाने लाग थी, मैं उठे खड़ी थी तो दी कोन्या, बस छोटी सी बात थी। और तू इतना वो ना करे। छोटी बात कोनी है, बहुत बड़ी है। देखी बे, खाल तारूंगा उसकी। ना भाई, देखे, सुने। के, मैं के सुनूं बेबे? तू बैठ एक बार नीचे। बैठ। तन्ने उसका साला का बेरा कोनी के? तन्ने तेरे साला का बेरा सै ना, किसे है, किसे नहीं वे। मन्ने बेरा सै उनका, किसा खानदान सै, घटिया आदमी है, मेरा के बिगाड़ेंगे? घटिया आदमी, घटिया आदमी कोनी भाई, वा मेरे तै के कहती, न्यू बोली, घणी बोली ना, मेरे भाई ने बुला के ना, घर तो चली जाऊंगी मैं। अच्छा, घर तो चली जाऊंगी। सोचती, तेरा घर बर्बाद हो। मेरी बात सुन बेबे, कती दबे ना, उसका साले ने भी देख लूंगा और उसने घर छोड़ने वाली ने भी देख लूंगा। ठीक सै, न्यू तो नाश करवा देगी वा। आज तो तेरे तै न्यू कहवै सै के चाह कोन दी, तड़के वा आण ने भी नाटेगी, रोटियां ने भी नाटेगी, फिर म्हारा के वजूद, हम तो खत्म हो गए। ना भाई, तू मेरे ऊपर लड़ाई ना करे, देख। बेबे, बीच में ना बोले। ठीक, तन्ने बता दी ना, ये मेरा काम सै, देख तू तमाशा। ना भाई। हाँ। और रुक जा, देख, मैं हाथ ना ठाइए। मैं तो न्यू सोचूं उसके हाथ टूटे। घणी वा बन रही थी, खड़ी खड़ी देखे थी, एक बार भी ना कही, बाबू के ऊपर हाथ क्यों उठावा है, मजा तो ही आवेगा। ओए, बाहर आ, बाहर आ। क्या हो गया? क्या हो गया? चल, हैं? क्या हो गया? चाह नाटगी तू? चाह ना? अरे शर्म आई? हैं? खड़ी हो, खड़ी हो। नाटगी? किसने नाटगी चाह ने तम? किसने नाटगी? बताऊं तन्ने किसने नाटगी? तन्ने कोन बेरा? अरे तू भीतर ते भी काली और बाहर ते भी काली, बदतमीज औरत है। इसा मन्ने क्या कर दिया? तम क्यां तै छो में हो रहे हो बिना बात? तो बात बताऊं? अरे सांपा की जड़ तो तू है, तन्ने बात बताऊं के? तन्ने बेरा क्या है कोनी? न्यू बता दे ना मन्ने। मन्ने तो क्यां का कोनी बेरा। मन्ने बेरा, मन्ने बेरा है। तन्ने क्यां का बेरा है? हैं? मन्ने बेरा सै। क्यां का बेरा? फिर मन्ने बता तो दो, बिना बात लग। तन्ने बताऊं कोनी मैं, तन्ने सब क्यां का बेरा सै बिकनी। क्यों नाश करवाने लाग रही है घर का? भाई के है? आराम तै कोनी बोला जागे तेरे पे। बेबे बीच में ना आवे। या न्यूए सुधरेगी, या न्यूए सुधरेगी, न्यूए मानेगी या। ठीक। मारूंगी कि ना मारूंगी? तो घणा चल लगे दिखा है। बेबे, या घणी सिर पर चढ़ रही है, मान जा तू। के सिर पर चढ़ रही सै? सारा घर का काम कर लाग रही अगली। और काम करे सै, या काम मैं तो कोनी करदी, या काम इसे करे घटिया। जा तेरा काम कर ले। हैं? ये घर के काम में बस के कोनी। तेरा काम अपना आप कर ले, मैं अपना आप समझा दूंगी। मार के छोड़ दूंगा, बता दिए तो ये आगे देखूंगा। मारूं तन्ने जान ते। और तू क्यों पिटने के काम करती रहा करे? इसा मन्ने के कर दिया जीजी, मेरे तो या समझ में कोनी आ रही, आज क्यां तै मारण लाग रहे थे मेरे। बस रहण दे, इतना मेरा भाई का मन्ने बेरा है, नू तो खामखा हाथ कोन ठावे तेरे पे, तन्ने कुछ करया ही है। मन्ने कुछ भी कोन करया। और वो चा चढ़ा रखी, ल्या हूँ थारे खातर। थारे, मन्ने तो पी राखी है चा। ठीक सै। ठीक सै। सुणै भी कोनी। हे भगवान, तन्ने यो के कर दिया? एकदम मेरे ऊपर देख, किसे दुखां का पहाड़ तोड़ दिया। पहला के दाम डाला रहा करदे, जमा हंसी खुशी। अरे बात बात पर मारणी, बात बात पर ताने देणे, बेरा ही नी के हो रहा है। हे भगवान, जो तू मेरी किते सुणदा हो ना, इसने दाऊं राह दिखाइए बस। पूजा, के बात होगी बेटा? ना बाबू, किमे बात कोनी हुई। ना भी, किमे न किमे तो बात है, क्यां तै रोण लाग रही है? थारे घरां तो सब ठीक ठाक सै के? हाँ बाबू, घरां सारे ठीक सै। यो रोणा क्यां का है बेटा, फिर मन्ने बता। बाबू, तमने क्यूकर बताऊं? जब तै जीजी आई है ना, तेरे बेटा का बर्ताव मेरे प्रति जमा ए बदल गया। बात बात पर मारण लग गया और ताने देण लग गया। दो तीन दिन हो गए बाबू, सुबेरे, शाम, दोपहर, सारी हाण बाबू। ए बेटी, तू मन्ने बेटी से भी बढ़ के है, ठीक है? अर कोई बात कोनी, वा कह दे है, तेरी नणद है, सुण लिया कर एक आधी बात में, कोई बात कोनी, बाकी मैं उन्हें समझा दूंगा। बाबू, जीजी मन्ने के कहवै थी, मेरे आगे तो कुछ भी कोन कहंदी। देखिए क्यूकर भी आड़े फूटी है, डांगरां नै आड़े क्यूकर बांधां, नू बता, सूल कोन गड़ेंगी? हैं? ये रस्सी सै, रस्सी छोटी पड़गी। हाँ बाबू। के कर रहा है उरे? बाबू, के करूँ था, डांगरां की जगह बणाऊँ था। यो मखा या देख कड़े फूटी सै, सूल गड़ेंगी, डांगरां काटणी पड़ेंगी ये। मेरी बात सुण ले। हाँ बाबू। आज तो बहू के आँखां में आंसू आ गए हैं, आज के बाद आँखां में आंसू नहीं आणे चाहिए। बाबू, के बात करे है? अरे मैं आँखां में आंसू ल्याऊंगा? बाबू, तन्ने उसके करतूतां का कोन बेरा, के करे सै, के नहीं करदी वा, घुन्नी सै भीतर तै। ज्योति ने छोटे काम की कही थी, वो कोन करया उसने। ज्योति की बात रहण दे, ज्योति ने मैं दाऊं जाणू हूँ, मेरी ए जामोड़ी है, उरे तो इतनी सी पळ के बड़ी होके गई है, ठीक सै। और मेरी बात सुण ले, कसूर बहू में कोनी, सारा कसूर इस छोरी में है। ठीक सै बाबू, छोरी में है, बहू में है, इब कर लो अपना फैसला, हैं? फैसला के करणा होता? और के करणा होता तो जी, मैं कहण लाग रहा, उस बात पे भरोसा कोनी है भाई। पूजा ने गलती कर राखी सै, कर राखी सै, मानने कोनी। वा इज्जतदार घर की बेटी है, ठीक सै। बाबू, मैं मानू हूँ, इज्जतदार घर की बेटी सै, लेकिन वा बेटी रह रही कोनी वे। तो आज तो या बात कोनी हुई, आज कुकर होई? तो मन्ने के बेरा इस बात का, कुकर होई, कुकर नहीं, फिर मैं झूठ बोलूं सूं? इब मेरे सारी बात समझ में आ गई, के बात हो रही है घर में। बाबू, तेरे नहीं, बात तो सारी मेरे भी समझ में आ गई। भाभी, मानू सूं मैं खड़ूस सूं, लेकिन वाही बात हो है, मेरे पे ना कहे बिना रह कोनी जा। अरे भाभी, इतनी सीधी क्यों रह है तू? देख ले, पड़ोस में किसी बहू रह है, एक बात भी नहीं सुनती वे किसे की। अर तेरा कोई कसूर भी ना लगता मन्ने। अर भाई तेरे ऊपर हाथ ठाए जा है। मानू सूं मेरा भाई सै वो, तू नू सोचेगी अपणा भाई के बारे में के के कहण लाग रही है। अर क्या करना, औरत औरत का ही दर्द समझे है, अर मैं ना समझूंगी तो कौन समझेगा थारा दर्द? ना जीजी, अर मेरे भी समझ में कोनी आ रही, थारा भाई मेरे इतने मारे क्यों है? एक बात तो तन्ने समझना तन्ने पड़ेगा। अर देख, तू घर का सारा काम करे है ना, अर भाई फिर भी तन्ने पिटे है। तू एक काम कर, ना तू खड़ी होवे, ठीक है, पड़े रहने दे कर सारा घर का काम। जीजी, पड़े रहने दूं, कोई बाहर तै आवे तो भुंडा ही लागे, नू कह देंगे, एक तो बहू है, अर क्या हाल कर रख्या है घर का। अरे बावली बेटा, तो फिर नुए पिटेंगे तन्ने, ठीक सै? इब तो भाई हाथ ठावे तेरे ऊपर, फिर तड़के ने बेरा तेरे बाबू दारू पीवे है, तन्ने वो ही पिटन लग जाएगा, ठीक है? फिर तू नू कहन लग जाइए, मेरा धर्म का बाबू है, मन्ने तो पिटेगा, ठीक है? ठीक है जीजी। तो या बात कह हूँ, समझ जा। एक आधी बार ना काम नहीं करेगी ना इनका टाइम पे, बाबू से रोटी कहने, पूजा बेटा रोटी लइए, टाल कर दिया कर। पर बाबू की तो इस पर कोई गलती कोनी। बाबू तो सारी हाण मेरी मेर ले है, पूजा। सही कह है, गलती उनकी कोनी, गलती तेरी है। तेरे कितनी बार समझाऊं, इब तो आराम तै कहण लाग रही हूँ मैं। हैं? फिर जीजी, तम इतने छो में क्यों रहे हो? अरे बावली, तू मेरी भाभी है, इस मारे कहूँ हूँ तन्नै, ठीक सै? मन्नै अपणा घर नै बर्बाद होंदा कोनी देख सकती, ठीक है? इब तू सीधी रह है ना, इब तो तेरे तै यही कह है, तड़कै ना बाहर तै कहण लाग जाएंगे तेरे तै। हाँ, या बात तो तम भी ठीक कह। तो फिर अपणे पड़ोस में देख ले, बाबू के करया था उसने, रैपटे मारे थे अपणे आदमी के, सिर्फ एक के बार नू कही थी, तू गाम ना जाइए। फिर जीजी, वा उनकी समझ है, रैपटे मारना अच्छी बात कोनी ना। पूजा, तू करड़ी नहीं होई ना, मेरे भाई नै मैं जाणू सूं, डंडा ठा ले, ठीक सै? ठीक है जीजी, मन्नै लाग्गै, मन्नै भी यो काम करणा ही पड़ेगा फिर। हाँ, या हुई ना बात। बाबू, भाई। बेटा, क्यों किसी का घर नै उजाड़ै है? घर नै उजाड़ू? बाबू, किसी बात करण लाग रहा है तू? इसी तो कोई बात ए कोनी हुई, अर मैं क्यों घर उजड़वाऊंगी? एक घर तो डाकण भी छोड़ दे है। तेरे तै या उम्मीद कोनी थी बेबे। किसी बात करण लाग रहा भाई? उम्मीद मतलब मैं समझी कोनी कुछ, इसा मन्नै कर के दिया? किमे कोनी करया बेबे, जो करया है हमने करया है, हमने सारी बात सुन ली बेबे। तू किस तरह कान भरण लाग रही थी बाबू, सुनी होगी ना? बेटा, आपां नै सारी सुन ली इसकी बात। मैं के कान भरूं थी, मैं तो कुछ भी कान ना भरूं थी इसके। या भतेरी समझदार है पहले। बेटा, तू नू कर, इसका जो भी तिल तागा ना, ओड़े पहुंचा दिए, ठीक है? और इसने बस में बिठा दे, साइड दे जी, इसकी बस निकल जाएगी। बाबू, सही कहा है तू, मेरी माँ होंदी ना, या बात कदे कोनी कहंदी। आज मन्नै मेरी माँ याद आ रही है। कोई बात कोनी, न्यू याद आया करै माँ बाबू तो। अपनी तैयारी कर ले, चल छोड़ आऊंगा। वहाँ बस भी कोनी मिलेगी पाछे 2 बजे आली। जा। हाँ, मन्नै के आना थारे घर नै, यही बात है तो। ठीक सै। मैं तो आ गई थी, मैं खाली मन राजी हो जाएगा, 5-10 दिन खातर चाल लूं। बेटा, हो गया मन राजी, तू आ गई तो हमने खुशी हुई, लेकिन इब तू नू कर, तेरा सामान बांध और अपने घर नै जा बेटी, अपना घर संभाल। बाबू, बांध राख्या सामान, पाछा आप पहुंचा देंगे। चल बेबे, हाँ, ठीक, तैयारी कर ले। ठीक सै भाई। बात करो हो, न्यू एकदम छोरी क्यूकर जागी? ना तो इसकी कोई तैयारी कर राखी ना और। मन्नै कोनी चाहिए थारा, ठीक सै, कुछ भी। कोई ना, उड़े पहुंचा देंगे बेटी, चिंता ना करे। बाबू, बस रहण दे, मन्नै चाहिए कोनी कुछ, मैं तो उठे अपने ओड़ बेर लूंगी, ठीक सै? क्या करे सही, अपना छोरी का घर ना, अपना भला उठे का हुआ है। ओ ना, सारी बात समझ में आ गई ना? समझ में आ गई, मेरे सारी समझ में आ गई भाई। अर बाबू, मैं तो तेरे प्रति बोली थी, अक भई मेरा बाबू दुखी हो रहा है, इन्हें मारा है, इन्हें पीटा है, आज तू मेरे ते कहण लग गया है। कोई बात कोनी बेटी, मन्नै थारी सारी बात सुन ली। तू किसके कानी बोले है, मेरे कानी बोले है, किसके कानी बोले है? तू तेरे खुद भाई का घर उजाड़न लाग रही, तैने या बात देखी? मन्नै के उजाड़ दिया? और आए, मन्नै तो इसी के बात कही है, कुछ कही थी? ना जीजी, इसी तो कोई बात कोनी कही। अरे बावली, तन्नै मौका मिला ला रहा है, तो कम से कम सच्चाई बोल दे। बेटा, हाँ? तू सारी बातां नै छोड़, इसने घर नै छोड़ आ, जाओ, बस लिकड़ जाएगी। ठीक सै, हाँ, तो आऊं भी कोनी कदे भी, ठीक सै? ठीक सै। हाँ, भतेरा काम सै मन्नै उठै। ना ये। नू छोरी नै नाराज करके क्यूकर घालो तम? तेरा दिमाग खराब सै के, गुद्दी मारूंगा। ये मन्नै सुनी है सारी बात, के कहण लाग रही थी वा। घणा फालतू बोले तो मारया कर मुंह के ऊपर, हैं? एक दो बात मियाँ बीबी की होया करे घर में, लेकिन या तो मतलब कोनी अक भाण बेटी आके सिखाओगी। आज तो तेरे तै ठाण की कही है, तड़कै नू कह देगी ना, इन्हें जहर दे दे, तो अपने राजी होके दे दिए। तम किसी बात करण लाग रहे हो? मन्नै के जीजी की बात माननी है? देख, मेरी बात सुन, मैं मानू सूं मेरे पे भी गलती होगी, बेबे की बातां में आके अर मन्नै तेरे ऊपर हाथ ठाया नहीं, आज तक कदे ठाया था? पांच आंगली भी कोन लगाई तेरे। हाँ, जब तो मैं न्यू सोच्या करदी, अक थारै हो के रहा, ना तम बताया करदे, अक मेरी बेबे मन्नै किमे कहवै है। अरे होणा के था, तन्नै बेरा कोनी के, सीख है ना सीख, पत्थर नै पाड़ दे, आपां तो आम इंसान सां, अर मैं गलती मानण ना रहा जे। ठीक सै, तम गलती ना मानो, नू करो, जीजी नै छोड़ आओ, सामान पैक कर लिया होगा उनने। चलो, ठीक सै तो फिर। ठीक सै। हो ली होगी वा तैयार, है? ठीक है, मैं चाय बना ल्यूं इतणे, हैं? ए, के चाह लाग रही, जाण दे ना।